कीअं आहियो? उम्मीद त तव्हां ठीकु हूंदा, चाक चङा भला हूंदा। तव्हांजी ख़िदमत में हिकिड़ो सिंधी जो नज़म आहे, उहो पेश कयूं था। कासबे जे वणनि जो कसम हो पिरी, इश्क तुंहिंजे अखियुनि में उॾामे पियो। कासबे जे वणनि जो कसम हो पिरी, इश्क तुंहिंजे अखियुनि में उॾामे पियो। राहतनि जा पिया राज़ तो में रुलनि, वक़्तु तुंहिंजे वॻे में लिकी आ वियो। बाग़ तुंहिंजे हुस्न जो हिसो था लॻनि, वार तुंहिंजा वफ़ा जो किसो था लॻनि। सोच तुंहिंजी सॻी ॾांहुं सफ़र थी करे, ख्वाब तुंहिंजे चगनि खे चुमियो था अचनि। कासबे जे वणनि जो कसम हो पिरी। वहशतनि जे वतन में विॼूं थियूं वॼनि, नीरगन जे जनाज़नि जा पाछा पड़े, मंज़रनि जा सभई रक्स रोयो पवनि। चंड चौरा तके थो उजामी वञे, फासला काफ़िलनि जो कफ़न थियो वञनि। दिल बरी जो दरिया थो ॿुॾे दर्द में, ऐं भरवसनि जा बि भूंगा भॼी था पवनि। कासबे जे वणनि जो कसम हो पिरी। छेगरियूं छोकिरियूं मूं छननि में ॾिठियूं, जिन जे साहुनि जे अहसास जूं आशिकियूं, निंड जी ताज़गी जा नियापा सॻियूं। जिन जे मदहोश मुर्कनि जूं यादूं वञा, मौसमनि जा नवां मोह मोड़ियो अचनि। ख़ुदकशनि जे ख़्यालनि जूं ख़ामोशियूं, तिन जे छेरुनि जा छमकाट वेड़ियो वञनि। कासबे जे वणनि जो कसम हो पिरी। साथ जा सिलसिला सूर थींदा विया, सोजरनि जे शहर जा समूरा पखी। भाकुरुनि में अंधेरा टुॿींदा विया, बारिशनि में बहारनि जा पेरा खणी। दर बदर थी विया गीत तूफ़ान में, मोहबतनि जा वॾा ॻोठ सड़ंदा विया। नव में बि होड़ा हलंदा रहिया, हवेलियुनि में ॾीया ॿरंदा रहिया। माक मोहिन तड़े ते बि वसंदी रही, कुंबटनि हेठि कोली बि सुम्हंदा रहिया। भालवा में बंबूरियूं बि घुमंदियूं रहियूं, थूहरनि खे हवाऊं बि चुमंदियूं रहियूं। ॼाम शोरो तॾहिं रूह में थो नचे, राति ओढियो तॾहिं थिए सितारा अचे। कासबे जे वणनि जो कसम हो पिरी। कासबे जे वणनि जो कसम हो पिरी। असांजे हिन चैनल ते तशरीफ़ फरमा थियण जे लाइ सभिनी दोस्तनि जी वॾियूं महिरबानियूं। उन सां गॾोगॾु तव्हांखे हिकिड़ी रिक्वेस्ट कंदासीं, आख़िरी इल्तिजा इहा ई आहे त तव्हां हिन चैनल खे सब्सक्राइब कंदा ऐं उन सां गॾोगॾु बेल आइकन खे दॿाईंदासीं, त तव्हां ताईं जेके बि असां वीडियो माणींदा रहंदासीं उहे जल्द खां जल्द पहुची सघनि ऐं तव्हां उन मां लुत्फ़ अंदोज़ थींदा रहो। उन सां गॾोगॾु तव्हां ताईं ॼाणण वारा जेके मीनिंगफुल वीडियोज़ आहिनि उहे बि असां शेयर कंदा रहंदासीं, इंटरटेनमेंट फनी, ऐं उन सां गॾोगॾु म्यूज़िक हूंदी ऐं पोइट्री बि गॾोगॾु हूंदी, त तव्हां गॾोगॾु एंटरटेन बि थींदा रहो। वंस अगेन आई एम रियली ग्रेटफुल टू यू। हक़ मौजूद जी लतीफ़।